హలో అండి వెల్కమ్ టు రామరత్నం బ్లాగ్స్ మీరందరూ బాగున్నారనుకుంటాను నేనైతే చాలా బాగున్నాను మనందరము బాగుండాలని శ్యామల అమ్మవారిని అయితే వేడుకుందాము మనకి ఇప్పుడు శ్యామల నవరాత్రులు కదా రెండు రోజుల నుండి శ్యామల నవరాత్రులు జరుగుతున్నాయి మీకందరికీ శ్యామల నవరాత్రుల శుభాకాంక్షలు ఈ తొమ్మిది రోజులు మనము లలిత అమ్మవారిని పూజ చేసుకుంటే చాలా చాలా మంచిది మనము ఎప్పుడు అమ్మవారి పూజలు చేసుకుంటూ ఉంటాం కదా అలాగే విశేషంగా ఈ మాఘమాసంలో శ్యామలా నవరాత్రుల్లో అమ్మవారిని పూజ చేసుకుంటే మనకి విశేషమైన ఫలితం అయితే కలుగుతుంది అలాగే ఈ శ్యామలా నవరాత్రుల్లో మనము మూక పంచసతి కానీ సౌందర్యహరి కానీ శివానందలహరి కానీ పారాయణం చేసుకుంటే చాలా చాలా మంచిది నేనైతే మూక అయితే పారాయణం చేసుకుంటున్నాను కామాక్షి అమ్మవారి అనుగ్రహానికి పాత్రుడైన మూక కవి రచించిన మోక పంచసతిలోన అయితే మనము ఇప్పుడు చదువుకుందాము కారణపరచిద్రూపామపీ కాచన వికరతి కరుణ काश्मीरस्तबककोमलाङ्गलता कञ्चन काञ्चीनिलयं करतृतकोदण्डबाणसृणिपासं कठिनस्तनभरनम्रं कैवल्यानन्दकन्दमवलम्बे चिन्तितफलपरिपोषण चिन्तामणिरेव काञ्चीनिलया मे चिरतरसुचरितसुलभा चित्तं शिशिरयतु चित्सुखाधारा कुटिलकचं कठिनकुचं कुन्दस्मितकान्तिकुङ्कुमच्छायं कुरु ते विहृतिं कुलपर्वतसार्वभौमसर्वस्वं पञ्चशरशास्त्रबोधना परमाचार्येण दृष्टिपातेन काञ्चीसेम्निकुमारी काचन मोहयति कामजेतारम् परया काञ्चीपुरया पर्वतपर्यायपीनकुचपरया परतन्त्रावयमनया पङ्कजसब्रह्मचारिलोचनया ऐश्वर्यमिन्दुमौळे रैकात्म्यप्रकृतिकाञ्चिमध्यगतम् ऐन्दवकिशोरशेखर मैदम्पर्यञ्चकास्ति निगमानं श्रितकम्पासीमानं शिधिलितपरशिवधैर्यमखिमानं कलये पाटलिमानं कञ्चन कञ्चुकितभुवनभूमानम् दृतकाञ्चीनिलयां मदनमदारूढयौवनाटोपाम् आगमवसं सकलिका आनन्दद्वैतकन्दलीं वन्दे तुङ्गाभिरामकुचभर श्रृङ्गारितमाश्रयामि काञ्चीगतं गङ्गाधरपरतन्त्रं शृङ्गाराद्वैततन्त्रसिद्धान्तं काञ्चीरत्नविभूषां कामपि कन्दर्पसूतिकापाङ्गीम् परमां कलामुपासे परशिवामाङ्गपीठिकासीनां कम्पातीरचराणां करुणाकोरकितदृष्टिपातानां के केळीवनं मनोमि केषाञ्चिद् भवतु चिद्विलासानाम् आम्रतरुमूलवसते राधिमपुरुषस्य नयनपीयूषम् आरब्धयौवनोत्कट आम् नायरहस्यमूलमवलम्बे अधिकाञ्चीपरमयोगिभिराधिमपरपीठसीम्निदृश्येना अनुबद्धं मम मानस मरुणिम सर्वस्य सम्प्रदायेन अङ्कितशङ्करदेहा अङ्कुरितो रोजकङ्कणाश्लेषैः अधिकाञ्चीनित्यतरुणी मद्राक्षं काञ्चिदद्भूतां मधुरधनुषा महीधरा जनुषानन्दामि सुरभिबाणजुषा चिद्वपुषा काञ्चिपुरे केळिजुषा बन्धुजीवकान्तिमुषा मधुरस्मितेन रमते मां सळकुचभारमन्दगमनेन मध्ये काञ्चीमनोमे मनसि जसाम्राज्यगर्वबीजेना धरणिमयीं तरणिमयीं पवनमयीं गगनदहनहोतृमयी अम्बुमयीमिन्दुमयी अम्बामनुकम्पमादिमय क्लीनस्थितिमुनिहृदये ध्यानस्तिमितं तपस्यधुपकम्पं पीनस्तनभरमीडे मीनध्वजतन्त्रपरमतात्पर्यं श्वेतामन्दरहसिते ते हि वान्मनोति